के सहारे भक्त गणेश भगवान से कहत रहे कैसे बाबा बिरहा में आई बिरहा में गणपति गौरी लाला नवारे गणपति गौरी हाल चाल तो ठीक है होई आदर जे नाश्ता पानी भइल रहू भइल ह बड़ी इज्जत से बड़ी सुंदर लेकिन ई डाउन को के ना बैठे के चाहिए रात हमरा के कहत रहे कि कदम मुंह सुखा के बैठ जाता आज हंसत रही लेकिन आज तनी रौरा हंसत रही जन होला त होला हंसत रही बैल त न जाए दी भइल त न भई इज्जत तो ठीक ठाक भइल हंसत रही ए महाराज हमनी के सनातन धर्म में अगर चित्र का पूजा होई तो सबसे पहले गणेश भगवान के ना होई लेकिन हमनी के सनातन धर्म में चित्र का पूजा ना चरित्र का पूजा होई अगर चित्र का पूजा होखे के रही मुखिया जी अगर है चित्र का पूजा होखे के रही दुनिया में एक से एक लोग बटे सबसे पहले ऐश्वर्या राय का पूजा होई अभिषेक बच्चन पूजा होई अभिषेक बच्चन का होई तिरकेश्वर मधु के लेकिन हमने के सनातन धर्म में चित्र का पूजा ना चरित्र का पूजा भइल देख ली गणेश भगवान के पेटवा बुझाला बुझाला आंगनबाड़ी के तसला ह कानावा बुझाला बोलिया जिला के पूरी ह दातावा बुझाला की मुरई ह आई है बतिया मुरई ह कल गुरु हलचल जी कहतन कि गणेश जी के गोड़ावा कदू बुझाला कि शीशो के जर हो हां जनी के घरे रोपाइल बा भक्त कहले कैसे कैसे कि सुनले बानी माई जाऊ हरे व्रत कैली भगवान
समदर्शी समदर्शी किसे कहते हैं? दुगला गावे लगने हाँ जी। समदर्शी किसे कहते हैं? हाँ सम मतलब बराबर, बराबर। सम मतलब बराबर, दर्शी मतलब देखाना। देखाना। उसी को समदर्शी परिवार कहते हैं। कहते हैं। जौना परिवार में हाँ। सबके एक नजर, सबके एक समान देखा जाए, हाँ। उसी को समदर्शी परिवार कहते हैं। गणेश परिवार गणेश भगवान का परिवार कैसन है? कैसन? देख लियो ही में देखाई भोलेनाथ के सवारी, भोलेनाथ के सवारी बसहा हमें, उनकर धर्म पत्नी यानी कि पार्वती मैया के सवारी बाघ हमें, बघऊ चहते, बघऊ चहते, तब बसहू के बैलू बैलू के अगर बघऊ चहते तो बैलू के फाड़ चिर कर देते हैं, उधार देते हैं। लेकिन फरेला काहे ना? काहे? काहे कि समझत रहले। एक आदमी के लोड लेके चलते बनी, दू आदमी के लोड लेके चलते तो डबल लोड खींचे के पड़ी। वो एगो परिवार कैसन है? गणेश जी के सवारी, गणेश जी के सवारी देख लिए जी। देखाई मूस हटे मूस जी, मूस होइलो होइलो। हेलो मूस लौकता। नहीं तो चूहा। अरे टीरे। अरे बड़ा अंग्रेजी बोलता नहीं तो बोले ना जी। पढ़ल लिखल घर के हई। अंग्रेजी से ना बोली, हाँ अंग्रेजी से बोलता। हाँ एक नानी अंग्रेज के लौंगड़ी रहल। आई कर नानी हो जा दुआर बाहर। हाँ। हेलो भक्त कहले कैसे? कैसे? कि सुनल बानी माई राऊ, अरे व्रत कैली सुनला बानी माई राउर व्रत कैले भारी भारी। अरे का कि बेटा बन के चल आई, अरे कृष्णा लास्ट में भगत कहता रे पियल पियल दुआ के भोगवा लगाई समय काफी हो चुकल बा। एगो हमनी के माई के पचरा गाइल बा, गावे को माइक के देवे के बा भाई के। बड़ी सुंदर हमनी के घर के माता